सभे मगहिया भाई बहिन के हुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मथुरा से काशी तक होली के जश्न में लोग डूबे लगलन। लोकसभा के कार्रवाई कल तक बंद कर देवल गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मॉरीशस में भोजपुरी में कहलन कि यादगार स्वागत भइल। मॉरीशस के लोग होलन गदगद। बिहार के जल संसाधन मंत्री विजय कुमार चौधरी कहलन कि 2050 तक 37% घट जाए पानी के उपलब्धता। भारत दुनिया भर में सबला बेसी हथियार खरीदे वाला दोसर देश है। भारतीय निर्वाचन आयोग चुनाव प्रक्रिया में सुधार लेल बोलैलक है राजनीतिक दल के बैठक। तेलंगाना के बजट सत्र आज से। पंजाब विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह में शामिल होतन राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। कांग्रेस अध्यक्ष खड़गे के असंसदीय शब्द प्रयोग पर राज्यसभा में होल हंगामा। आखिरकार खड़गे के मांगे पड़ल माफी। झारखंड के कुख्यात गैंगस्टर अमन साहू के पुलिस कैलक ढेर। अमन साहू के संबंध लॉरेंस गुट से है। पाकिस्तान में आतंकी सभे रेल के हाईजेक करके 214 आदमी के बंधक बना लेलन। बंधक के छोड़ावे लेल पाकिस्तानी सेना के मुठभेड़ है जारी। अबले 20 सेना के भी मारे जाए के सूचना है। अमेरिका में हड़ताल के बाद काम पर लौटल 2000 जेल प्रहरी के सीधे नौकरी से निकाल देवल गेल। रूस से लड़ाई खत्म करे लेल अमेरिका यूक्रेन से करत बातचीत। गया ब्रह्मयोनी पहाड़ के सीना चीर के 3000 फीट लम्हर रास्ता बनौलन देवानंद देवर्षि। गया जी से खुल रहल है होली स्पेशल ट्रेन। दिल्ली से भी स्पेशल ट्रेन गया जी आ रहल है। भूकंप और आग के लेके गया जी एयरपोर्ट पर कल गेल मॉक ड्रिल। डोभी के बहेरा गांव से एगो टेम्पू से धरायल बियर। आओ अब कुछ खेल के समाचार। 15 महीना बाद भारतीय कुश्ती महासंघ से निलंबन हटावल गए। 20वां राष्ट्रीय युवा एथलेटिक्स चैंपियन में हरियाणा के 16 वर्षीय बोला गोला फेंक में भेटायल स्वर्ण पदक। भारतीय क्रिकेटर स्वदेश लौट आयलन। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।